आकाशवाणी जम्मू ऐ, हुन तुस श्रुति खजूरिया कोला खबरां सुनो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज भारत मंडपम च अंतर्राष्ट्रीय दूरसंचार संघ, आईटीयू, दे विश्व दूरसंचार मानक सम्मेलन, डब्ल्यूटीएसए 2024 ते इंडिया मोबाइल कांग्रेस दे अट्ठमें संस्करण दा उद्घाटन कीता। विश्व दूरसंचार मानक सम्मेलन संयुक्त राष्ट्र डिजिटल प्रौद्योगिकी एजेंसी दे अंतर्राष्ट्रीय दूरसंचार संघ दे मानक कम्मै सरबंधी सम्मेलन ऐ। इसदा सरिस्ता च'ऊं ब'रें दे वक्फे परैंत कीता जंदा ऐ। आईटीयू दे इतिहास च एह् पैहली बारी ऐ जे एह्दा सरिस्ता भारत ते एशिया प्रशांत खेतर च कीता जा'रदा ऐ। एह् कुल संसारी सतह दा इक महत्वपूर्ण कार्यक्रम ऐ जेह्ड़ा दूरसंचार, डिजिटल टेक्नोलाजी ते आईटीयू खेतर दी अगुवाई करने आह्ले 190 कोला मते मुल्खें दे 3000 कोला मते उद्योगपतियें, नीति निर्माताएं ते तकनीकी माहिरें गी इक्कै मंच पर आनोग। इंडिया मोबाइल कांग्रेस 2024 भारत दे नवाचार सरबंधी तंत्र गी प्रदर्शित करा करदा ऐ, जित्थै प्रमुख टेलीकाम कंपनियें ते 6G, 5G use case, cloud, IoT, semiconductor, cyber सुरक्षा, ग्रीन टैक ते कन्नोकन्नी क्वांटम टेक्नोलाजी पर बी लोऽ पाई जा'रदी ऐ। इसदे च 900 स्टार्टअप ते 400 प्रदर्शक हिस्सा लै करदे न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें भारत ते अल्जीरिया बश्कार डूंगे आर्थिक सहयोग दा आह्वान कीता ऐ। अल्जीरिया दी राजधानी च अल्जीरिया भारत आर्थिक मंच गी संबोधित करदे होई राष्ट्रपति होरें दौनें मुल्खें बश्कार सांझ भ्याले गी होर बी निग्गर बनाने ते साथ सहयोग दे इक नमें युग दी दिशा च नमीं रफ्तार देने दी जरूरता पर जोर पाया। राष्ट्रपति मुर्मू होरें अल्जीरिया, मॉरिटानिया ते मालवी त्रौं मुल्खें दे दौरे पर न ते दौरे दे दूए चरण च ओह् कल मॉरिटानिया रवाना होङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश च नमीं सरकार दे गठन आस्तै नेशनल कांफ्रेंस दे नेता उमर अब्दुल्ला होरें गी साद्दा दित्ता ऐ। उपराज्यपाल होरें मुक्खमंत्री दे तौर पर उमर होरें गी सगंध लैने ते उंदे मंत्री परिषद गी सगंध लैने लेई साद्दा दित्ता। शपथ ग्रहण समारोह 16 अक्तूबर गी शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन सेंटर च होग। एह् कार्रवाई केंद्र आसेआ जम्मू कश्मीर थमां राष्ट्रपति शासन हटाने दे इक दिन दे मगरा होई। 19 जून 2018 गी पीडीपी ते बीजेपी दी भ्याली आली सरकार दे डिग्गी जाने मगरा इत्थै चुनी गेदी सरकार नेईं बनी। उपराज्यपाल हुंदे आसेआ जारी इक चिट्ठी च अब्दुल्ला होरें गी उपराज्यपाल हुंदे प्रधान सचिव डाक्टर मनदीप के भंडारी होरें सौंपेआ ते शपथ ग्रहण समारोह दी तरीक ते समें बारै जानकारी दित्ती। इसदे मगरा अब्दुल्ला होरें सोशल मीडिया साइट एक्स पर उपराज्यपाल हुंदी चिट्ठी हासल होने बारै इक फोटो सांझा कीता। इस चिट्ठी च उपराज्यपाल हुंदे दफ्तरै आसेआ अब्दुल्ला होरें गी सरकार गठन करने आस्तै साद्दा दित्ता गेदा ऐ। जम्मू कश्मीर च हून 10 ब'रें दे वक्फे मगरा चुनी गेदी सरकार होग। जम्मू कश्मीर जिसलै राज्य हा तां उसलै विधानसभा लग्गी ही ते 2018 च पीडीपी ते बीजेपी दी भ्याली आली सरकार दा गठबंधन त्रुट्टने ते सरकार डिग्गी जाने मगरा इत्थै राज्यपाल शासन लागू कीता गेआ। 2019 च केंद्र नै जम्मू कश्मीर दा विशेष दर्जा वापस परताई लैता ते उसलै दे राज्य गी दो केंद्र शासित प्रदेशें च तकसीम कीता गेआ। उसलै केंद्र शासित प्रदेश जम्मू ते कश्मीर ते केंद्र शासित प्रदेश लद्दाख बने। एह्दे थमां पैह्ले उमर होरें उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै 11 अक्तूबर गी मलाटी कीती ते उनेंगी अपने विधायकें दे समर्थन सरबंधी चिट्ठी सौंपी ते सरकार बनाने दा दावा पेश कीता। उनें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ हा जे शपथ ग्रहण समारोह च किश दिन होन मगरा होग। उपराज्यपाल हुंदे दफ्तर आसेआ दस्तावेज राष्ट्रपति भवन भेजे जाङन ते फ्ही गृह मंत्रालय च। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें जम्मू कश्मीर थमां राष्ट्रपति शासन खत्म करने लेई अधिसूचना जारी कीती, जेह्दे कन्नै केंद्र शासित प्रदेश च सरकार कायम करने लेई बत्त पदरी होई गेई। किश्तवाड़ जिले दी वारवान थाहर दे इक ग्रां च अग्ग लग्गने करी 50 रिहायशी घरें ते इक मसीतै गी नुकसान पुज्जा ऐ। एह् अग्ग दपैह्री घाऽ च लग्गी ते फ्ही तेज हवा होने करी तेजिया कन्नै ग्रां च फैली गेई। अधिकारिक बयानै मुजब, एह् घटना दपैह्री 2:45 बजे पेश आई। पुलस कर्मियें ते मुकामी लोकें किट्ठे रलियै अग्ग गी स्हालने दा जतन कीता, पर अग्ग बड़ी तेज ही ते ओह् तेजिया कन्नै फैली गेई ते केई इमारतें गी नुकसान पुज्जा। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर राजेश कुमार श्रवण होरें प्रभावत परिवारें लेई 5-5 लक्ख रपेऽ दा मुआवजा देने दी घोशणा कीती ऐ। रिपोर्ट मुजब, मसीतै गी बी अग्ग लग्गने करी नुकसान होआ ऐ। इस घटना च अजें तगर कुसै चाल्ली दे जानी नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल हुंदी अगुवाई च विद्यालय प्रबंधन कमेटी दी महत्वपूर्ण बैठक लग्गी। इस बैठक च चौं खेतरें च खास ध्यान दित्ता गेआ, जिंदे च शैक्षणिक उत्कृष्टता, विद्यार्थिएं दा समग्र विकास, बुनियादी ढांचे दे मुद्दे ते पानी दी आपूर्ति सरबंधी मामले शामिल हे। स्कूल दे प्रिंसिपल होरें उप्पर दस्से गेदे खेतरें पर स्कूल दी मौजूदा स्थिति ते विद्यार्थिएं दी भलाई लेई इनेंगी बेहतर बनाने लेई चर्चा कीती। डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें बैठक दौरान सुरनकोट दे एसडीएम गी फौरी कार्रवाई करने दा निर्देश दित्ता ते सरबंधत अधिकारिएं गी आखेआ जे ओह् इनें इलाकें च कुसै बी चाल्ली दी रुकावट गी दूर करन। फौज नै हाल च गै पुंछ दे मेंढर इलाके दे प्हाड़ी मैदान च इक एथलेटिक मीट दा आयोजन कीता, जिसदा मकसद मुकामी नौजवानें गी सशक्त बनाना ते पीर पंचाल खेतर च खेड्डें गी बढ़ावा देना हा। एह आयोजन ना छड़ा एथलेटिक हुनर गी प्रदर्शित करने दा इक मंच ऐ, सगुआं युवा पीढ़ी गी शारीरिक गतिविधिएं ते खेड्ड आली बक्खी बढ़ावा देने प्रति पैहलकदमी बी ऐ। एहदे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।